सब करे। सुख में करे न कोय। जो सुख में सुमिरन करे, तो दुख काहे होय। जब ये दुख परथे, तभे ये जीव ओ मालिक के दुआरी में जाथे, है ना? बिना मतलब के आज के आदमी बिना मतलब के नहीं जाए। शॉर्टकट के जमाना आ गे, शॉर्टकट के, शॉर्टकट होना चाहिए सब चीज में। श्री शिवाय नमस्तुभ्यम, एक लोटा जल, सारी समस्याओं का हल। का पूजा पाठ करना, बस एक लोटा जल ला चढ़ाना, शॉर्टकट। जभे दुख अमाथे, तभे समस्या के समाधान बर एक लोटा जल के सुरता आथे। समस्या के समाधान हो गे, कोन डहार लोटा खोजबे त नहीं मिले। हैं? कबीर साहब के का के, दुख में सुमरन सब करे, सुख में करे न कोय, जो सुख में सुमरन करे, तो दुख काहे होय। तो जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। जब जब, जब जब, जब जब पीरा उमड़थे, जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। हाय राम। जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। ठोकर करम म लगथे, ठोकर करम म लगथे, आँखी ह छलक जाथे। जब जब, जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। हाय राम। जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। दुनिया में सब हे अपन, कोनो नहीं हे पराया। दुनिया में सब हे अपन, कोनो नहीं हे पराया। सज्जनों, मेरे माता बहनों, ये दुनिया मतलब के साथी हे। मतलब के दाई, मतलब के ददा, मतलब के भाई, मतलब के बहिनी, मतलब के दोस्त, मतलब के यार, मतलब के गोत, मतलब के गोतियार, सब मतलबी। ये मैं नहीं कहत हंव, एक झन महाराज कहत रहिथे। सामने में एक भाई बइठे रहिथे, खड़ा होथे, हाथ जोड़थे अउ कहिथे, महाराज, मैं आपके बात नहीं मानंव, नहीं मानंव महाराज। काबर? अरे जब तक के घर नहीं जा रहंव ना, मैं जब तक के घर नहीं जा रहंव, मोर ददा फइरका नहीं लगा रहय, दुवारी में सोथे महाराज। मोर महतारी चिंता करथे, मोर बेटा बिहनिया करके गे हे दाई, कहाँ खाही, कहाँ रही, चिंता करथे। मोर पत्नी रात भर सेज में बइठ के बेरा उबा देथे, मोर मालिक नहीं आहे। अतका मया मोर परिवार के मन करथे, अउ आप कहिथा मतलबी हे। तब वो महाराज कहिथे, बेटा ध्यान से सुनना, महाराज कहिथे, भरोसा मत करना, भरोसा मत करना, सांसों की डोरी टूट जाती है। भरोसा मत करना, सांसों की डोरी टूट जाती है, छतें महफूज रहती है और हवेली टूट जाती है। नीचे के लाइन ध्यान से सुनना। जिंदगी में, आपसे भी निवेदन है, जिंदगी में कभी किसी की भावना के साथ खिलवाड़ मत करना। मैं दीया, तैं बाती, तैं चंदा, मैं चकोर, तैं नहीं, मैं नहीं। अरे बंद कर, ये फिल्मी डायलॉग है साहब, रियल लाइफ में सब बकवास है। कभू कभू ना, कभू कभू ये मोर बेटी मन, ये मोर बहिनी मन अपन पति देव ल कहिथे, फरमाइश करथे, "सुनो न जी, ये साल के धान के पैसा मोरो बर, मोरो बर, मोरो बर।" कहिथे कभू कभू। त ए मन का कहिथे पति देव मन, "पगली नहीं तो, तैं टेंशन लेथस। मैं हूं ना, मैं, मोर हाथ का चिंता तोला। मैं दीया, तैं बाती, तैं चंदा, मैं चकोर, तैं नहीं, मैं नहीं।" अतका कन ए मन कहिथे, अतका ले मन सुनथे, इंखर जीव घुरघुरा जाथे। अतको ल नहीं पचो सकय, परोसिन ल बता डरथे, "हमर पति हमला बहुत मया करथे बहिनी।" सही बात? दिया बाती के मतलब समझ गए? दिया बाती काला कहिथे? एमे कलश है ना, कलश है ना, कलश जलत ना। बेटा ध्यान से देखना, हमर जलत का है? का जलत है? हैं? नहीं है का? कलश नहीं है? नहीं है कलश? अच्छा ठीक है, वो कलश वो जलथे का? हैं? बाती जलथे ना? अउ राख कोन होथे? जेन जलथे ते राख होथे। दिया कुछ बिगड़िस, आगे बात समझ म, केहू फोरियावा, मान ले जाए पति देव कहूं बार बार कहत हे, "पगली टेंशन मत ले, मैं दिया तैं बाती, मैं दिया तैं बाती, मैं दिया तैं बाती।" तो वो इनडायरेक्ट रूप से ये कहना चाहत हे, "अरे बाती, तैं जतका जल्दी हो सके बर के खप जा, फिर दूसर बाती लगाहूं।" ओखर मतलब यही निकलथे, ओखर मतलब यही निकलथे। हाँ, अगर अउ डिटेल में जानत बताओ, एक ठन देवारी के दिया ल अगर हिफाजत के साथ जलाबे, तब 12 महीना पूर जथे। सही बात है, गलत बात है? पूर जथे। अउ एक टाइम अगर जलाबे, तो एक ठन दिया में 365 बत्ती लग चुके रहिथे। अब बोल, मैं दिया तैं बाती कहिके। अब जेन भी ये दुनिया में बोलिस होही ना, मैं दिया तैं बाती कहिके, पहली भगवान कसम, वो सबसे खतरनाक आदमी है, जेन ए बात बोले ते। क्रिमिनल आदमी है। अगर वो बोलना रहिस त अतके बोलतिस, मैं पिसान के दिया तैं पोनी के बाती कहना रहिस। काबर पिसान के दिया दोबारा काम में नहीं आए। एखरे सेती कहिथंव बेटा, भरोसा मत करना, सांसों की डोरी टूट जाती है, छतें महफूज रहती है और हवेली टूट जाती है। लड़कपन में किए वादे की कीमत कुछ नहीं होती। वही दिया बाती वाले बात है। लड़कपन में किए वादे की कीमत कुछ नहीं होती, अंगूठी हाथ में रहती है और मंगनी टूट जाती है। कभी प्यास के बारे में, कभी प्यास के बारे में इससे पूछ कर देख, बाल्टी कुएं में रहती है और रस्सी टूट जाती है। दुनिया में सब हे अपन, कोनो नहीं है पराया। दुनिया में सब हे अपन, कोनो नहीं है पराया। बीच रस्ता, बीच रस्ता छोड़ जाके, तोर सुरता मोला आथे, हाय राम। जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। रंग रंग के पहिरेंव कपड़ा, बांधेंव केसरिया पागा। रंग रंग के पहिरेंव कपड़ा, बांधेंव केसरिया पागा। आदमी, आदमी अपन जियत भर हर रंग के कपड़ा पहिनथे, है ना? हर डिजाइन के कपड़ा पहिनथे जियत भर। अउ मरे के बाद कौन से कलर? बेटा, सफेद काबर, करिया काबर नहीं, लाल काबर नहीं, हरियर, नीला, पीला काबर नहीं? एखर सेती ये सफेद सत्य के पहचान हे, है ना? सफेद त्यागी के पहचान हे, सफेद शांति के पहचान हे। अउ जेन दुनिया ल छोड़ के जाथे ना, ओहू एकदम शांत रहिथे, सब ला त्याग के जाथे। अउ वही सत्य, जियत हन तेन सत्य नो हे, जाबो तेने सत्य। अब एक ठन चीज अउ समझ में नहीं आइस मोला, तैं जादा जानबे दाई, सियान हस तैं। हमन जब ये दुनिया ल आएन ना, अपन दाई के कोख से निकलेन, त हमन ला जुन्ना कपड़ा म लपेटथे। कैसा पागल आदमी हे। महूं बड़े घर के लइका हंव। हाँ, महूं आंव। जुन्ना चद्दर, चिरहा चद्दर म मोला लपेटे रहा, बता। का उंखर में पैसा नहीं रहिस होही नवा ले बर? जुन्ना कपड़ा, 5-6 दिन बाद नवा कपड़ा के व्यवस्था मोर बर करिन, सोच। अउ जिन दिन मैं जाहूं, तिन दिन नवा नवा कपड़ा। का होगे एखर दिमाग के, ये समझ में नहीं आय मोला। बाहरे दुनिया वाले आथे त जुन्ना कपड़ा, चद्दर, जुन्ना लुगरा, वही में लपेटथे, वही में पोंछथे, बल्कि ओतके जो नवा देना चाहिए, देना चाहिए कि नहीं देना चाहिए? लेकिन जुन्ना, अउ जब जाथे तब ओखर काहीच काम के नहीं रहय, नवा नवा। एक ठन चीज अउ अनुभव करना, जब हमन आएन ना, छठवां दिन हमर बर कपड़ा लइस, त जेब नइ रहिस ओमा। हव, मैं अपन अंदाज, वो सुरता हे मोला, वो समय के बात हे, खोजंव जेब होही कहिके। भले तुमन ला विश्वास नहीं होही, काबर अइसन चीज ला कोनो विश्वास करे नहीं। अब महूं कभू कभू झूठ बोल देथंव मंच में बैठ के। अब ओखर बाद जादा महंगा वाले लेबे, तेमा जेब वाले रहिथे, लेकिन जेब के डिजाइन बस बने रहिथे, जेब नहीं रहय। काबर? वो कंपनी वाले अजरहा घलो जानत हे, जेखर बर मैं बनात हंव, तेन तो खाली हाथ आए रे, काहीं धरे नहीं सके हे। वो दिन बिना जेब के कपड़ा, अउ जाथन तभो बिना जेब के कपड़ा। यही चीज समझ में नहीं। ककरो घर जाबे ना, 2 दिन 3 दिन रहिबे, घर वाले में छुट्टी मांगबे, त वो घर वाले ना रुक ना कहिथे, एक ठन अंगोछी निकालथे अउ जवइया सगा खांध में डालथे, "ए ले भइया, गोड़ पोंछ लेबे," कहि देथे ना, तहू मन ल देथे लुगरा ना रेंगे के बेरा। "ए ले बहिनी, मन आही त कनिहा म ओधा लेबे, नहीं ते खिड़की के पर्दा बना देबे," कहि देथे। कोनो ल ओढ़ाथे? ओढ़ाथे? नहीं ओढ़ाय। काबर? जियत आदमी के खांध म फबथे। अउ जेन दिन मैं ये दुनिया छोड़ के जाहूं, तेन दिन, अरे मत पूछ, मैं बादशाह बराबर सोए रहूं, अउ वही पांचों झन एक ठन नहीं त चंदा करके लाही, अउ मोला ला ला के ओढ़ाही, ओतके जुवर मोर औकात के पता चलही। आदमी का औकात का हे? रह के खामोश हर बात बता देता है। चेहरा अच्छे बुरे हालात बता देता है। कीमती कपड़ों में लाख छुपा लो अपने आप को, लहजा इंसान की औकात बता देता है। तब धोती, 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 धोती कोनो ओढ़ाथे, तोर सुरता मोला आथे। हाय राम, जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। जब पग पग म पीरा हे, पग पग म छल अउ कपट हे, ऐ दिल, इस शहर से दूर चल। कहाँ? अब तो इस शहर के माहौल से होती है घुटन, अब तो इस शहर के माहौल से होती है घुटन। चल कहीं और चले, चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले, चल, चल कहीं और चले। कोई हमदर्द नहीं प्यार के, सब है दुश्मन। चल कहीं और चले, चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले, चल, चल कहीं और चले। सुर्ख जोड़े है ना चूड़ी, है ना मेहंदी, ना सुहाग। सुर्ख जोड़े है ना चूड़ी, है ना मेहंदी, ना सुहाग। कितनी खामोश है रात, कितनी खामोश है रात। यहाँ मजदूर की बेटी, यहाँ मजदूर की बेटी नहीं बनती है दुल्हन। चल कहीं और चले, चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले, चल, चल कहीं। आप सबसे निवेदन, जतका जोर हमन बइठे हन, ओतका जोर ले भजन में, कथा में, जहां आप अच्छा लगत हे, वहां ताली बजा दो। कोनो केहे ताली बजाए बर? केहे हों ना? नहीं केहे हों, नहीं केहे हों मैं। कोनो ताली बजाए बर नहीं केहे हों। ओकर बाद भी मोर बहिनी मन ताली बजा। लेकिन ये भजन में ना, ये भजन में ज्यादा नहीं बेटा, मात्र 15, 20, 30 सेकंड के लिए, ताकि एक स्टेटस के काम आ जाए, है ना? दोनों हाथ उठा के ताली के साथ, रिदम के साथ गाना है। का? चल, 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 चल कहीं और चले, चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले, चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले, चल, चल कहीं और चले। बोल सियावर रामचंद्र की जय। मानस के नाम अनुरागी हनुमान जी महाराज अब पवन के वेग से लंका के नजदीक पहुंच गे। लंका के नजदीक पहुंचिस हनुमान जी महाराज। काबर? वो जेन लंका हे, वो समुद्र से घिरे हुए हे, त सीधा सीधा ओकर परकोटा जेन कुंदरा